ਇੱਕ ਡਰਾਈਵਰ ਹੀ ਆਏਗਾ ਗਰਾਊਂਡ ਦੇ ਵਿੱਚ, ਇੱਕ ਕਮੇਟੀ ਦੀ ਹੱਥ ਬੰਨ੍ਹ ਕੇ ਬੇਨਤੀ ਹੈ। ਔਰ ਤਾਈਆਂ ਲੈਣ ਲੱਗੀਆਂ, ਟਰੈਕਟਰ ਵਾਲੇ ਡਰਾਈਵਰ ਜਲਦੀ ਆ ਜਾਣ ਬਿਨਾਂ ਕਿਸੇ ਦੇਰੀ ਦੇ। ਔਰ वीडियो बना लेंगे फिर है ना बंदी। जो कोई ट्रैक्टर नहीं खिंचता फिर दोबारा राउंड स्टार्ट कर देता रहेगा, फैसला है। फाउल हो गया, वो बाउंड्री से बाहर में। उधर प्रिंस वीर जरा देखे सामने, उधर जो वीर लैंडमैन की सेवा वेखण अगे। गुरुद्वारा देखिए।